हमारे श्री सिंध काज़ न्यूज़ काज़ी अहमद मां रिपोर्ट करे रहियो आहे। असांजो नुमाइंदो फरहान अली उंडड़ काज़ी अहमद लॻ ॻोठ जाफ़र इलाइक़ो में 50 खां वधीक ॻोठनि जे सभई ॻोठाणनि अली असगर लाखो सैद इमदाद शाह वली मोहम्मद शाह लियाकत अली मला ऐं ॿियनि जी अॻुवाणी में एहतियाजी मुज़ाहिरो कयो। ॻोठाणनि दाईंदे चयो त असांखे बरसाती पाणी खां वधीक कुदरत बचायो, पर ज़िले इंतज़ामिया ऐं कुझु सियासी माण्हू बरसाती पाणी सां ॿोड़णु चाहिनि था। बरसाती पाणी खे टिण जे बहाने सां 50 खां वधीक ॻोठ सवे एकड़नि ते कायल फसल तबाह थी वेंदा। हिननि चयो त असां वटां कुदरती पाणी जो को घस नाहे, पर ज़िले इंतज़ामिया हथ वठी तबाह करणु चाहे थी। हिननि चयो त बरसाति जो पाणी हेॾे शोर न कयो वञे।